तां त DBMS जेका आहे उहा घटि आहे ऐं RDBMS जेका आहे उहा मोस्ट मतिलबु यूज़ेबल आहे ऐं उनखां अलावा त तक़रीबन जेका आहे उहा फास्ट आहे तमामु घणी जेकॾहिं एज़ कम्पेयर टू DBMS। उनखां पोइ आहे त RDBMS वर्क्स फास्टर एज़ कम्पेयर टू DBMS। जेकॾहिं असां RDBMS खे DBMS सां कंपेयर कंदासीं त जेका हिन जी वर्क करण जी जेका सलाहियत आहे क़ाबिलियत आहे उहा DBMS खां तमामु वधीक हूंदी आहे। ठीकु आहे। उनखां पोइ आहे त सिंगल डेटाबेस कैन शेयर्ड बाय मल्टीपल यूज़र्स। जेका सिंगल डेटाबेस हूंदी आहे उहा मल्टीपल यूज़र्स खां शेयर थी सघंदी आहे, सेंड थी सघंदी आहे। ठीकु आहे। उनखां पोइ आहे त DBMS कैन ईज़ली बी अपडेटेड। DBMS जेका आहे उहा ईज़ली अपडेट थी सघंदी आहे। ठीकु आहे। उनखां पोइ आहे त कलेक्शन ऑफ DBMS सॉफ्टवेयर टुगेदर नॉन एज़ DBMS सिस्टम। हाणे जेका कलेक्शन हूंदी आहे जेके सॉफ्टवेयर्स आहिनि उन्हनि जी जेका कलेक्शन हूंदी आहे उहा चवराईंदी आहे DBMS सिस्टम। हाणे इट मीन्स दैट जेकॾहिं तव्हांखे मां एग्ज़ाम्पल ॾियां साइंस जो त जेके असांजा ऑर्गन्स आहिनि, ठीकु आहे, ऑर्गन्स जेके उहे मिली करे छा ठाहींदा आहिनि, असांजो सिस्टम्स ठाहींदा आहिनि। हीअ बि सम्झो जेका डेटाबेस मैनेजमेंट सिस्टम आहे उहो जेके डेटाबेस मैनेजमेंट कलेक्शन हूंदी आहे उनजी जेकॾहिं कलेक्शन मिलंदी आहे त छा ठाहींदी आहे, सॼो सिस्टम ठाहींदी आहे। छा जो सिस्टम ठाहींदी आहे, DBMS सिस्टम। उनखां पोइ आहे त हिन में लार्ज अमाउंट ऑफ डेटा स्टोर थी सघंदी आहे जेका GBs में, उनखां अलावा TBs में हूंदी आहे। मतिलबु जेका ही डेटा हिनखे स्टोर करण जी जेका सलाहियत आहे उहा तमामु घणी आहे ऐं DBMS जेका आहे उहा डेटा स्टोर करे सघंदी आहे GBs में ऐं TBs में। ही हुया तमामु जेके अहम क्वेश्चन्स आहिनि इन जे अबाउट ऐं बेसिक क्वेश्चन